ज्वजलपा। भादगाउँ टेलिभिजन स्वयाच्वनादीम्हसित चपाःछेँय् लसकुस यानाच्वना, जि शकुन्तला। नेपाः देय्‌या कला, संस्कृति, तजिलजि, भाषा, साहित्य झीगु म्हसीका खः। अले थुकियात म्वाकातयेगु, ल्यंकातयेगु अभिभारा नं झीगु हे खः। अले थ्व हे आजुयात पूवंकेगु निंतिं न्ह्याःगु छगू पलाः खः ज्याझ्वः चपाःछेँ। चपाःछेँय् नेपाल भाषा ख्यःया थीथी व्यक्तिपिं नाप थन ब्वनाः वय्‌कःपिं नाप हे नुगः खँ ब्याकेगु जुइ। अले थौं नं चपाःछेँय् छम्ह पाहां झायादी धुंकूगु दु खः। थौं नं चपाःछेँय् छम्ह पाहां झायादी धुंकूगु दु। वय्‌कः खः साहित्यकार लक्ष्मीचन्द्र बज्राचार्य। अले वय्‌कःयागु जन्म ख्वपय् जूगु खः। नेपाल संवत् 1080 कौलाथ्व लक्ष्मी पुजा खुन्हु वय्‌कःयागु जन्म जूगु खः धाःसा वय्‌कःया आमापिं सेक्तराज बज्राचार्य व लक्ष्मीशोभा बज्राचार्य जुयादी। वय्‌कःयागु निगू बाखं सफू नं पिदने धुंकूगु दु। अले वय्‌कःयात चाहिँ झीसं चिबाखं च्वमि धकाः नं म्हसीकाच्वनागु दु धाःसा वय्‌कः ख्वपयाम्ह जूसां थौंकन्हय् येँ मरुतालय् च्वनादी धाःसा वय्‌कःयात नं चपाःछेँय् लसकुस याये। लक्ष्मी सर, छितः ज्याझ्वलय् लसकुस दु। हजुर, थौंकन्हय् छु यानाच्वनादिया? थौंकन्हय् आः रिटायरमेन्ट, अफिस रिटायरमेन्ट सिधयेकाः छेँय् च्वनाः बाखं च्वयेगु, किताब ब्वनेगु, च्वसुता, बुद्ध धर्म सम्बन्धी च्वसुता च्वयेगु यानाच्वना। हजुर, रिटायर लाइफ धुंकाः चाहिँ छिगुपट्टि च्वयेगु ज्या चाहिँ निरन्तरता जूगु खः कि वा न्हापा जागिरी जीवनय् नं व हे गतिं चाहिँ च्वयादिया, छु दु फरक? रिटायर लाइफया व जागिरी जीवनया व साहित्यिक यात्राके चाहिँ गुलि इफेक्ट याइ मला, व छकः नं धयादिसँ ले। च्वला, जागिरी जीवन स्वये न्ह्यः नं च्वसुता च्वया, चिबाखं मखु, च्वसुता जक। तर आः थ्व जागिरी नसांनिसें भचा पासापिं संघर्ष जुल। अले उकिं यानाः छगू निगू च्वसु कम हे जक च्वया, अले च्वया। तर खास थ्व च्वसु च्वयेगु प्रोत्साहन चाहिँ नि बुद्ध धर्म सम्बन्धी संकट, त्रिरत्न शाक्य दु, त्रिरत्न दाइपिं, वसपोलपिं, अले वसपोलपिनिगु संकट यानाः, अले बुद्ध धर्म सम्बन्धी स्वरं स्वरं च्वसु, बुद्ध धर्म सम्बन्धी च्वसु च्वयेगु जूगु। हजुर। अकिं लिपा चाहिँ नि अले थ्व चिबाखं च्वयेगुलिइ चाहिँ नि दकलय् अछिन ला, झी ख्वपय् च्वनाबलय् निसें दु, झी विमल ताम्राकार। हजुर। वय्‌कलं दाइ बाखं छपु माल धाइ। अले उले छम्ह च्वसु च्वइम्ह मनुखं बाखं च्वयेत चाहिँ गुलि थाकुल, गुलि अःपुल, गु विमलजुं छिसं नां कयादिल मला। वय्‌कःपाखें च्वसु बाखं माल धयाः जक छिसं बाखं च्वयादीगु खः कि वा न्हापांनिसें हे बाखं च्वयेमाः व साहित्य प्रति छिके लगाव दु, झुकाव दु खः कि छु खः, व छकः धयादिसँ। च्वला जिं न्हाचः धाये ना। च्वसुता चाहिँ च्वया। अले छगू चाहिँ गय् दुसा, बुद्ध धर्म सम्बन्धी अध्ययन याबलय् चाहिँ बुद्ध धर्म नाप नापं अले उकिया घटनात नं लिउलिउ वइगु। अज्याःगु च्वसु च्वयेगु बानी दु का। बुद्ध धर्म सम्बन्धी छकूचा क्यना, अले व नाप सम्बन्धित बाखंत च्वयेगु चलन दु। वया अनुसार च्वयेगु यानाच्वना। अले जितः चाहिँ खास अज्याःगु च्वसुत च्वयेगु चाहिँ प्रकाश बज्राचार्य धाःम्ह छम्ह दु का। अब थौंकन्हय् मदये धुंकल। वय्‌कःयागु लेखत अज्याःगु कथं पिहां वइ का। न्हापा चाहिँ बुद्ध धर्म सम्बन्धी बुद्धं धाःगु वचन तल, अले व नाप सम्बन्धित घटनात जिं नं वया अनुसार भति भति च्वयेगु याना। हजुर। अथे खःसा छिसं बुद्ध सम्बन्धी वा बुद्ध धर्म सम्बन्धी जक बाखं च्वयादिया कि मेगु मेगु नं बाखं च्वयेत चाहिँ छितः व वातावरण दु कि मदु, छु दु? बुद्ध धर्म सम्बन्धी नं दु, तर मेमे जस्तै जागिर नल, जागिर सम्बन्धी समस्या, विकृतित अज्याःगुयात कयाः नं च्वया। हजुर। त कोरोना महामारीया दथुइ चाहिँ झी ताःई तक छेँय् कुनाच्वनेमाल, पिहां वने मफुत मला। उगु इलय् गज्याः गज्याःगु चाहिँ छिसं रचना यानादिया? उगु इलय् ला निपु बाखं ला कोरोना सम्बन्धी हे जिं च्वयागु दु। हजुर। छपु निपु ला पिहां नं वल झी थ्व लुँ ध्वाखा। हजुर। झी विमलजी लुँ ध्वाखा पिकाच्वंगु दु नि। हजुर, हजुर। उकी चाहिँ निपु ति पिहां वःगु दु। हानं मेगु पिहां वःगु दु। हजुर। कोरोना सम्बन्धी हे दु। हजुर। अले गुंगु गुंगु चाहिँ नि छगू दकलय् लिपा च्वयागु चाहिँ नि, व चाहिँ नि झीगु नेवाः परिवार सम्बन्धी हे समस्या सम्बन्धी। छपु न्यंकादिसँ ले। गुपति? अन्य छितः गुपति न्यंकादी मास्ति व हे न्यंकादिसँ। जिं स्वरं चाहिँ नि झी थ्व जागिर अवधि च्वयापति व छगू न्यंके। व थ्व बाखं चाहिँ नि झी व भूषण प्रसाद श्रेष्ठज्यूं हजुर। छगू कलेक्सन पिकाःगु दु का। व छु धाःसा 100 दँया बाखं च्वमि मुना धयाः छगू पिकाःगु दु का। हजुर। उकी व संलग्न जूगु दु। हजुर। व हे न्यंके। हजुर, न्यंकादिसँ। थ्व झी थ्व बाखं कन्हय्‌या पिहां वःगु दु मला। थुकी चाहिँ नि उकी नं दु। थुकी चाहिँ नि समीक्षा चाहिँ नि वय्‌कः ध्रुवदाइनं यानादीगु का। हजुर। अले कुतः चाहिँ नि विमलजीया कुतः का। कुतः प्रकाशन। हजुर, कुतः प्रकाशन। राजीनामा धइगु। हजुर। शीर्षक हे राजीनामा। हजुर। व जागिरी जीवन हे च्वयादीगु हजुर, जुल। हजुर। उले मतलब गुजा गुजापिं मनूत दु रे। त उले चाहिँ नि आःनिसें चाहिँ नि एकदम दुबे जुन, दुबे जुन, आः थ्व दइ हे मखुत, अजाउ तक नं हला जुइगु। अब उकी चाहिँ नि छम्ह निम्ह मनूतय्‌सं यानाः व जुयाच्वंगु उकियात कयाः ब्वना हे। ज्यू, न्यंकादिसँ। सदां थें हाजिर यानाः जि थःगु थासय् ज्या यानाच्वना। प्यम्ह न्याम्ह पासापिं जानाः 100 100 दां ल्हापं काः वल। गुलिखे पासापिं जा अज्याःम्ह भ्रष्ट हाकिमया बिदाइ पार्टी नं वनी ला धकाः ल्हापं हे मब्यू खनी। तर उगु पार्टी स्वयेत जक जूसां जि ल्हापं बिया छ्वया। 800 ई जुइवं हाकिमया क्वथाय् वना। अप्वः धयाथें पासापिं वये धुंकल खनी। सकलें लय्ताः, हाकिम नं लय्ताः। जि धाःसा छपुति हे लय्ताये मफु। बफारा हाकिम, हाकिम साहेब त्वःता वनी नं धयाथें मनय् सुख मदयाच्वन। छम्ह स्यान्याम्ह पासायाके न्यना, "ए विकास, हाकिम थज्याःगु पद त्वःते माःसां वय्‌कःया ख्वाः चकं।" "धन्य हला झी हाकिम।" पासां अकथं जिके न्यन, "हाकिम जक ला, झी पासापिं नं ख्वाः चकं नि, मखु ला?" जि ला छम्ह पाकः थें जुल। पाकः तालं हानं पासायाके न्यना, "जि ला मथुल, छु जू थ्व?" विकासं खँ थुइकाः धाल, "खँ थथे खनी, आः जा ज्याकुथिइ सुथां लाइ धयागु आशां पासापिं लय्ताः, नक्व तिक्व फुक्कं पाकु जुल धयाथें हाकिम लय्ताः।" जिगु म्हुतुं आकाझाकां पिज्वल, धन्य अपाय्‌सकं थिकेगु राजीनामा। हजुर। जागिरी जीवन धुंकाः नं व छगू जागिरीया इलय् गु जुयाच्वंगु खः, व विचारयात कयाः छिसं च्वयादिल थ्व बाखं। आः धयादिसँ, छिगु मिखाय् बाखं छु खः व चिबाखं छु खः? चिबाखं धयागु ला सर्ट स्टोरी धाइ, मिनी स्टोरी नं धाइ। हजुर। तर अय् धकाः थ्व बाखंया टुक्रा टाक्रा मखु, थ्व चाहिँ छगू पूरा बाखं हे खः। तर थुकी चाहिँ नि सीमित खँ खँ, यक्व खँ कःघाये फुपति रचना खः थ्व। थुकियात, थुकी चाहिँ नि प्रतीकात्मक, बिम्बात्मक, आलोचनात्मक, अलंकारिक, थ्व गुणत चाहिँ नि दयेमाः। हजुर। व गुणत दुसा चाहिँ नि उकी चाहिँ नि अझ बांलाइ। हजुर। अले उकिया अन्त चाहिँ नि, अले छगू चाहिँ नि अझ आकस्मिक स्टाइल, काचा काचा वल, ब्वने म्वाःक मरु ला, सिधल ला धयाथें आकस्मिक, अप्रत्याशित रूपं क्वचाइगु, हजुर, अझ तरिकां च्वये फुसा यक्व बांलाइ खनी का। हजुर। बाखं च्वइगुलिइ गुलि भूमिका झीसं बाँधे याइ नि, गुलि खँत झीसं कःघाया च्वनी मला, गुलि वर्णन याइ, गुलि विस्तार याइ, अले खँ ध्वाथुइकेत अःपुया च्वनी। तर गु नकतिनि छिसं धयादिल बिम्ब माः, अले चिहाकलं व आलोचनात्मक खँत झीसं तये फःसा जक व चिबाखं बांलाइ धकाः ला। छिसं चिबाखं च्वइगुलिइ गुलि थाकु ताय्‌कादिया? जिं च्वयेगु ला थाय् थाकु। जिं च्वया चाहिँ नि, व चाहिँ नि हप्तौं तक जिं चाहिँ नि पित ब्यूगु। हप्तौं तक जिं ताये तयेका। अले उकी चाहिँ नि न्हिं छकः चाहिँ नि उकियात स्वयेका। थः मस्तय्‌त गथे हेरविचार याइ नि, अथे यानाः थः न्हिं छकः स्वये। अले हप्ता दिन लिपा चाहिँ नि उकी चाहिँ नि हानं गुलिं छु शब्द थप याये माली, गुलिं छु शब्द हिले माली, व चाहिँ नि बिया जक सचे याना ल्ह्वना जक जिं चाहिँ नि ब्यू यानाच्वनागु दु का। लेकिन चाहिँ नि थेक स्वयेबलय् चिबाखं जूसां च्वयेत चाहिँ नि अःपु मजू। अले धायेत नं धाइ थुकिया इन्डिङ चाहिँ बांलायेमाः, तिसि लायेमाः धकाः मला, छित गथे ताः थ्व खँ? व ला पक्का खनी। हजुर। आः व न्हाचः धया नि, चिबाखं ब्वंवं ब्वने माःक, स्वये माःक तुं क्वचाइ, उजं किसिमं एन्डिङ याये फुसा, उकिया महत्व चाहिँ नि अझ बढे जुइ का। हजुर। गु छौ नियम दु चिबाखं च्वयेगु, छौ नियम दु, व नियमय् दुने च्वना चाहिँ झीसं चिबाखं च्वयेमाः धकाः धाइ। अले चिबाखं च्वये धुंकाः, चिबाखं ब्वने धुंकाः न्यनामिपिन्सं व बाखनं धाःपति खँ थुइकाच्वंगु दु कि मदु, थुइके फु दु कि मदु, छिसं गथे ताय्कादिया? आः व अथे का। झीसं ला समाजय् खनेदयाः च्वंगु विकृति, विसंगतित ब्वयेगु, उजं किसिमं यायेगु खः। तर आः स्वइपिन्सं चाहिँ नि गुलिसिनं थुइकाः बांलाक हे स्वइ। तर अय् धकाः चाहिँ नि थ्व जिगु च्वसु बाखं कन्हय्‌या चाहिँ नि उजं समीक्षात्मक लिखित रूपमा ला गनं मवनी। हजुर। पासापिन्सं हे, पासापिन्सं अथे का। बांमलाः धकाः धाइ मखु। हजुर। बांलाः, एकदम बांलाः धाइ। तर धात्थेंगु समीक्षा चाहिँ नि आः तक गनं मवनी। हजुर। थुकी जर, थुकी न्हाचः नां धयाथें तुं, ध्रुव दाइनं हे थुकी चाहिँ नि थ्व चाहिँ थथे, थथे, थथे धया। हजुर। वय्‌कलं हे थुकी चाहिँ नि समीक्षा यानाः दु। हजुर। गु थःगु च्वसुयात थःगु चिबाखं थः मचा थें यइ नि ला। अले वय्‌कलं यानादीगु समीक्षापाखें छितः लुधंगु दु कि मदु? एकदम लुधं नि। हजुर। छाय्‌धाःसा वय्‌कलं चाहिँ नि जितः बांलाः धकाः, बांलाः जक नं धयामदी। थुकी जिगु कमी कमजोरी नं उला ब्यूगु दु। हजुर। कमी कमजोरी उला ब्यूगु जिगु लागि तःधं। गं गं मनूतय्‌सं चाहिँ नि जिगु कमजोरी थथे धाल, अथे धाल, व हजुर। गुलि स्यूम्ह, गुलि सःम्ह धाइ नि। तर जितः चाहिँ नि अथे मजू का। हजुर, हजुर। वय्‌कःपट्टि जितः चाहिँ व जिगु कमी कमजोरी उला ब्यूगुलिं झन हे व, हजुर। यक्व चाहिँ नि झीसं व सफू ब्वनेगु निंतिं झीसं पासा भाइपिन्त इनाप नं बी मला। अले वय्‌कःपिन्सं ब्वना नं दी जुइ सायद, ब्वने धुंकाः चाहिँ गुलि थाय् मगाः मचाः नं दइ नि सा। तर च्वमि, सर्जक, स्रष्टा तं चाइ धकाः चाहिँ व मधायेगु बानी नं दइ नि सा। हजुर, हजुर, हजुर। अले दु कि मदु? वय् न्हाचः जिं वय् धया नि। मनूतय्‌सं थौंकन्हय् गय् धाःसा पासापिन्सं चाहिँ नि बांलाः जक धाइगु। बांलाः खँ काचाक्क इमिसं मधाः। व आः इमिसं अध्ययन यानाः मथुयाः मधाःगु ला। हजुर। अन छुं अज्ञा बांमलाः धायेबलय् तं चाइ ला धाइ हिसाबं मधाःगु ला, व चाहिँ नि जिं मसिल मला। हजुर। तर जिगु बिचार चाहिँ नि धायेमाः। धायेमाः ला। कमी कमजोरी चाहिँ नि उला बी नि, उला बी। हजुर। आः छिसं च्वयेगु जक मखु, च्वसु च्वयेगु, बाखं च्वयेगु जक मखु, मेमेपिनिगु, साहित्यकारपिनिगु सफूत नं ब्वनादी ला। हजुर। अले छिसं चाहिँ गुलि तक व कमेन्ट यानादिया, लिच्वः बियादिया कि मदिया? वा छिसं नं तं चाइ ला धकाः चाहिँ व लिच्वः बीत कन्जुस्याइ यानादिया कि मदिया ले? जिं लिखित रूपं ला जिं अझ च्वयेगु बानी मदु, समीक्षात्मक रूपं ला। हजुर। तर चाहिँ नि आः च्वसुत ब्वनाः चाहिँ नि छगू निगू चाहिँ नि मचाः मगाः चाहिँ नि धायेगु याना। हजुर। धायेगु याना, छगू निगू पासापिन्त, धायेज्यूपिन्त। हजुर। गुम्ह ला थः स्वयाः नं यक्व पुलांपिं च्वमिपिं दु। अज्याःपिन्त ला काचाक्क धाये मछिं। हजुर। तर झी पासापिन्त चाहिँ नि थ्व छगू मिले मजू का। थुकी छगू ल्ह्वने माले। हजुर। अले पासापिन्सं चाहिँ नि एक्सेप्ट या। हजुर। छिसं च्वये धुंकाः दकलय् न्हापांम्ह स्रष्टा व न्यनामि चाहिँ सु जुइ? श्रोता सु जुइ? सुइत न्यंकादिया छिसं वा सुइत क्यनादिया थःगु बाखं? च्वये धुंकाः? हजुर। च्वये धुंकाः जिं छेँय् छकः चाहिँ नि परिवारयात न्यंकेगु का। म्ह्याय्‌पिं दु, तिरिमय्‌जु दु। हजुर। जिं थथे यानाः च्वया का रे। अले म्ह्याय्‌पिन्सं चाहिँ नि ज्यू बांलाः धाल कि, इमिसं बांलाः धाःसां जिं काचाक्क ला मबिया, जिं न्हाचः धया नि। हप्ता दिन ला जिं न्हिं छकः चाहिँ नि उकित स्वये स्वये का। हजुर। स्वयाः उकी चाहिँ नि हिले माःगु, ल्ह्वने माःगु दुसा ल्ह्वनाः जक जिं चाहिँ नि बिदा बिया। हजुर। छगू बाखं च्वये धुंकाः छिसं हप्ता दिन बिकादी धाइ, छवाः ई बियादी धयादिल। ग्वःकः तक चाहिँ छिसं उत परिमार्जन यानादी वा थपघट यानादी? हप्ता दिन तसं अपाय्‌चा थपघट ला याये म्वाः। मूल विषय ला थपघट याये म्वाः। हजुर। व हे भाषिक हिसाबं, अले छुं छुं थप यायेमाः दुसा, अथवा छुं शब्दत ल्ह्वनेमाः दुसा जक खास हे व मूल असियात चाहिँ नि ल्ह्वनेमाः। हजुर। जिं छु धायेत्यना खः, व हे चाहिँ नि पिहां वइ। हजुर। छेँय् छि जक छम्ह साहित्य प्रेमी खः कि वा छेँजःपिन्सं नं च्वयादी छु दु? छेँय् जिमि परिवार ला मेपिं मरु। किजा छम्ह दु। देवचन्द्र। हजुर। वं चाहिँ नि छगू निगू चाहिँ कविता च्वः, उलि नियमित रूपमा ला मखु, छगू निगू चाहिँ च्वः। हजुर। तर थथे किताबया रूपय् चाहिँ नि पिहां वःगु चाहिँ जिगु। छिगु जक। हजुर। सफूया रूपय् छिसं सफू पिथनादी धुंकल, छम्ह स्रष्टा धकाः नां जाये धुंकल। थ्व साहित्यिक यात्राया झ्वलय् लुमंके बहःगु, गुबलें ल्वःमनी मखुगु अय् क्षण दु कि मदु, छकः इनादिसँ ले दःसा। लुमंके बहःगु क्षण ला, हजुर। यक्व हे दु। उकी मध्ये साहित्यपाखें हे। हजुर। व सुरन्जी च्वयाबलय् चाहिँ नि छगू चाहिँ नि घटना जूगु दु। गुलि सालं च्वयादिया? व चाहिँ नि जिगु न्हापांगु बाखं हे वय् का। हजुर। व जिं न्हाचः धया नि, जि चाहिँ नि बुद्ध धर्म नापं आस्था दुम्ह जुल। हजुर। जि अप्वः यानाः व सम्बन्धी हे जुइ। जिं छम्ह चाहिँ नि लछि किसा छम्ह चाहिँ नि एकदम दादागिरी कथं न्ह्याम्हसितं न्यायेगु, न्ह्याम्हसितं ख्यायेगु हिसाबं वया चाहिँ नि जिन्दगी न्ह्याकाच्वं। हजुर। अले जिं चाहिँ नि अले छन्हु चाहिँ नि गाडी सल्ल वया, वयात चाहिँ नि नकाबिल। नकाबलय् ला व ला घाइते जुल। अले उलेनिसें चाहिँ नि व चाहिँ नि सने मफुत, अपांग जुल। जिं उकियात कयाः थ्व चाहिँ कर्मफल, कर्मया फल हे। हजुर। छगू बाखं, मेगु च्वसु थें यानाः अघि बाखं छगू नं दुथ्याकाः जिं च्वयागु दु। अले कर्मफल हे, अले व चाहिँ नि जिगु चाहिँ नि पहिलो, न्हापांगु रचना धाःसां ज्यू का। व चाहिँ नि झी थौंकन्हय् बौद्ध क्षेत्रय् चले जूगु आनन्द भूमि, हजुर। पत्रिका। झी स्वयम्भू, झी आनन्द कुटी विहार, आनन्द कुटी विहार पिहां आनन्द कुटी, अन पिहां, आनन्द भूमि पत्रिका पिहां। जिगु न्हापांगु बाखं चाहिँ व हे, अले चाहिँ नि जितः चाहिँ नि व घटना चाहिँ नि लंसि वयाच्वनीगु। छुं नं घटना जुल धाःसा चाहिँ साहित्यकारयात चाहिँ व साहित्य सिर्जनाया छगू माध्यम जूवनी, छगू स्रोत जूवनी। हजुर, थ्व इलय् हानं छगू मेगु सिर्जना न्यनेगु जुइ, छु बाखं न्यंकादी? आः थ्व जागिर सम्बन्धी छगू न्यंके। हाकनं। शहीद धाःगु दु। ए, जी। शहीद। जि भचा जागिर नःसां चाहिँ नि झी नेवाःत भचा पीडित जुइ नि। ला? हजुर। पीडित जुइ। व हे पीडा सम्बन्धी छगू भचा, हजुर। जागिरी जीवनय् नं व जाति कथं चाहिँ पीडित जुयादिया। जातीय कथं भचा कोटेली उजापट्टि, हजुर। उजापट्टि दु का। जिं व सम्बन्धी छगू भचा च्वया दु का। हजुर। शहीद धाःगु दु। शहीद। हजुर। बाखं ब्वने का। शहीद। ज्याकुथि न्हूम्ह निर्देशक वःगु नं छवाति हे दत। वय्‌कःयात बढाइ बीत अप्वः धयाथें पासापिं वंसां जि मवना। पासापिन्त न्वात। थीथी छुं मदुगु थासय् चाकरी मयाकं छुं दइ मखु, पासापिन्सं धाःगु। म मदय्‌क जूसां जि निर्देशकया क्वथाय् वना। टेबल छगुलिं फाइल जक। सुयात बढुवा, सुयात सरुवा, सुयागु छु, सुयागु छु कारवाही इत्यादि जुइमाः। जितः फ्यतुइत इसारा यात। हाकिमं इसारा याः। वय्‌कलं छुं च्वयात्यंगु थें च्वं। च्वसा उखें थुखें मात्तु माल। जिं थःगु कलम बिया। छंगु हे पाः खः थुगु पालय्। जिं फुक्कं रेकर्ड स्वये धुन। वय्‌कःया वचन न्यनाः जि लय्‌ताल। सुभाय् बियाः जि पिहां वया। दिपालय् च्याची त्वनाः जि थःगु क्वथाय् वना। अन बढाइया कालबिल जुयाच्वन। योग्यता, क्षमता, प्रशंसापत्र इत्यादि दुगुलिं जि नं बढाइया पात्र जुइमाःगु खः। नापं च्वंम्ह पासा जक बढुवा जुल खनी। नापं च्वंम्ह पासा जक बढुवा जुल खनी। छम्हसित ध्याकागुलिं जक जिगु बढुवा जूगु खः धकाः वं जितः स्वयाः धाल। बढुवाया लिस्ट चा म्हिगः हे क्वःछी धुंकूगु खनी। मन चितासू मदय्‌काच्वन। न्याता ई जूगु हे मचाः। हाजिर यात वना। निर्देशकयात बियागु च्वसा काये ल्वःमन खनी। आकाझाकां म्हुतुं पिज्वल। जिगु कलम शहीद जुल। जीवनजी, कलम छकः बियादिसँ। जिगु खँ न्यनाः फुकं त्वालल च्वनाः जितः स्वयाच्वन। हजुर, कलम शहीद जुल। कलम शहीद जुइबलय् नं झी यक्व उकिया अर्थ यक्व दु का। कलम शहीद जुल कि उकिया रिजल्ट गय् जुइ धाःगु यक्व दु का। अकिं थ्व सम्बन्धी हे थ्व। हजुर। छिगु जीवनय् स्वापू दुगु हे बाखं खः कि वा छिसं कल्पना जक यानादीगु खः थ्व बाखं, छु खः? स्वापू दुगु धाःसा नि जुइ। जिं न्हाचः धया नि। जिं थौंकन्हय् ला सायद दु मरु मस्यू, जि जागिर इलय् चाहिँ नि अज्याःगु प्रवृत्ति यक्व हाबी दु। झी एक त ला निभाःतय्त भचा बेक्क दृष्टिं स्वइगु, हजुर। छु मस्यूपिं धयागु हिसाबं स्वइगु। तर उबलय् चाहिँ नि जिपिं निम्ह चाहिँ नि थ्व नापं हे छगू हे कोठाय् ज्या याःगु। जि चाहिँ नि न्हापाया पटक प्रमोसन जूबलय् जिगु नां च्वय्, वइगु नां क्वय्, जि 1 नम्बर, वइ 2 नम्बर व पिहां वःगु। हजुर। अले लिपा प्रमोसन जूबलय् चाहिँ नि जिगुपट्टि मजू, वइपट्टि जुल। हजुर। 2 नम्बरयाम्ह जुल। अय्‌जूबलय् जितः चाहिँ नि भचा पीडा जुल नि। वइ पीडायात कया जुल। हजुर। झी नेवाःतय्‌त चाहिँ थःगु क्षमता दःसां ल्यूने लाकातःगु प्रवृत्तियात छिसं नं भोग यानादिल। नेवाःत न्ह्यःने वने मफुगु कारण चाहिँ छु थें ताय्‌कादिया छिसं? जिं बराबर धायेगु याना, छि चाहिँ नि थःम्हं मालिक चाहिँ नि थः हे जुइ फय्‌केमाः। बुद्ध शिक्षाय् नं सायद अथे हे च्वयातःगु दु। थःम्हं मालिक थः हे धकाः। थःम्हं मालिक थः हे जुयाः, थः हे सक्षम जुयाः, थः हे अध्ययन कुतः यानाः वने फय्‌केमाः। झी नेवाः भाषापिनि, नेवाः जाति भचा गय् धाःसा लिचिलिगु स्वभाव दु का। लिचिलिगु स्वभाव दु। जिं चाय्‌कागु का, व मरे, मखये नं फु। हजुर। तर जिं चाय्‌कागु चाहिँ नि लिचिलिगु स्वभाव दु का। उकिं यानाः थ्व चाहिँ नि व्यावसायिक थासय्, नोकरी, जागिर थासय् चाहिँ नि कम जक चाहिँ नि थाय् थासय् चाहिँ नि थ्यंगु दु का। गुलि थ्यनेमाःगु खः, उलि मथ्यं। हजुर। अकिं चाहिँ नि झीसं चाहिँ नि अझ चाहिँ नि थःगु चाहिँ नि अध्ययन चाहिँ नि गाकाः जिं चाहिँ नि थथे याये फु, जि याःसा जिं थथे जुइ फु धयाः चाहिँ नि आत्मबल दय्‌केमाः। हजुर, हजुर। जस्तै जिगु एरियाके सरकारी जागिर नयाः, जि न्हापां ला सरकारी जागिर न्हाचः जक खँ जुल नि। हजुर, लिपा जक चाहिँ नि अन वंगु। पाठ्यक्रम विकास केन्द्र। केन्द्रके जुल। हजुर। 5 वर्ष, व धुंकाः चाहिँ नेपाल वायु सेवा निगमके चाहिँ छि रिटायर लाइफ, रिटायर मजुतक चाहिँ अन आबद्ध जुयादिल धकाः धयादी धुंकल, हजुर। अब उजाउ सरकारी जागिर चाहिँ नःपिं चाहिँ झीगु नेवाः जातिके कम जू। खः ला थौंकन्हय् ला कोटा सिस्टम दु। कोटा सिस्टम दुसां चाहिँ झी नेवाःत गुलि वने माःगु खः, उलि वने मफु। अथे खःसा व नेवाःतय्‌सं थःगु हे लजगाः दु, थःगु हे पुर्ख्यौली पेसात दु नि सा, उत कःघानाः चाहिँ ज्या सनाच्वनी। छु नेवाःया विकासया निंतिं सरकारी जागिर अत्यावश्यक खः कि अनिवार्य खः कि वा थःगु हे व लजगाः जुन व्यापार यानाः चाहिँ थाहां वने फइ कि फइ मखु? अब थःगु लजगाः ज्वना वंसां नं थाहां वने फइ, मफइ ला मखु। तर जिं धायेत्यना छु धाःसा, छगू निगू चाहिँ नीति निर्माण थासय्, व च्वय् थासय् चाहिँ झी नेवाःत चाहिँ थ्यंकेमाः, थ्यंकेमाः धयागु जिगु विचार। हजुर। गुण नकतिनि नं छिसं धयादिल, थःया मालिक थः हे जुइमाः धकाः। थ्व बिचाः वल धाःसा चाहिँ नेवाःतय् दथुइ नं तुतिसालिया प्रवृत्ति चाहिँ वयाच्वंगु खने दु। मतलब छाय्‌धाःसा थः जक न्ह्यः वनेमाः, मेम्ह वल कि हानं व दइ मखु ला धयागु प्रवृत्ति छिसं खनादिया कि मदिया? ए, व थःम्ह मालिक थः जुइ धाःगु मतलब अथे मखु। थःम्ह मालिक थः जुइ धाःगु, थःत चाहिँ सक्षम यायेगु। विभिन्न क्वथाय् ला थः थाहां वने मखु कि, थःत चाहिँ थः मेपिनिगु अछियात हानि मयासें थः चाहिँ सक्षम जुइगु। थः सक्षम जुइगु हिसाबं व जक मखु कि, थःत चाहिँ थःम्ह मालिक थः, मालिकयात गुलि झीसं चाकरी यायेमाः। हजुर। थःत नं उलि चाकरी यायेगु। चाकरी यायेगु मतलब चाहिँ थःत मामला लँय् मलाकेगु। थःत चाहिँ मब्यूगु मतुगु नसा तुंसा ग्रहण मयायेगु। हजुर। सुरक्षा यायेगु थःत। थः मालिकयात गुलि सुरक्षा याइगु। थःत जिम्ह मालिक जि बांलाःसा जक जि मेपिन्त चाहिँ याये फइ। मेपिन्त सेवा बी फइ। मेपिन्त स्यनेकने याये फइ। हजुर, हजुर। थः हे सक्षम जुइ। हजुर। आः छि ला बौद्ध धर्मके रुचि दुम्ह, बौद्ध धर्म सम्बन्धी हे यक्व च्वसु च्वयानादी धुंकूगु दु हला। तर नेपाल देशय् हे बुद्धया जन्म जूसां, नेपाल देशय् हे बुद्धया भूमि दुगु जूसां हे व बुद्ध शिक्षा चाहिँ छाय् नेवाःतय्‌सं, नेपाःमितय्‌सं चाहिँ ग्रहण याये मफयाच्वंगु थें च्वं? आः व न्हापा न्हापा ला पुनर्जागरण बुद्ध धर्मया सुरुं सुरुं ला नेपालय् चाहिँ नि बुद्ध धर्म बांया ला बुद्ध हे नेपालय् बू धाइ, मला। हजुर, हजुर। बिचय् विकास क्रमय् चाहिँ नि बुद्ध धर्म चाहिँ नि नेपालय् करिब करिब चाहिँ नि मदया वंगु। लिच्छवि काल तक चाहिँ नि एकदम बांलाः। हजुर। बुद्ध धर्म एकदम चले जू। तर चाहिँ नि मल्लकाल वयालिं, मल्लकाल लिपा चाहिँ नि अनेक राजनीतिक कारण, अनेक यानाः बुद्ध धर्म चाहिँ नि झन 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 ल्यूने वं। अले छगू चाहिँ नि बुद्ध धर्म दकलय् ल्यूने वंगु कारण चाहिँ नि झी जयस्थिति मल्ल धाइ नि। वय्‌कलं चाहिँ नि छगू चाहिँ नि सुधार कार्यक्रम हःगु दु का। व सुधार कार्यक्रमय् बिहारय् च्वनाः साधना याइपिं, धर्मया अभ्यास याइपिन्त नं जबरजस्ती गृहस्थी यानाः इमित लजगाःखय् तयाः, हजुर। व चाहिँ नि याःगु दु का। उकिं यानाः अले अभ्यास याइपिन्त चाहिँ नि कम, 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 कम जुल मला। छगू कारण उलेनिसें चाहिँ नि नेपालय् चाहिँ नि बुद्ध धर्म झन झन कम, कम जुयावन। अले लिपा चाहिँ नि थ्व अध्ययन यायेगु नं उलि अछि मजू। हजुर। मल्लकाल लिपा, मल्लकाल तक ला उलि अध्ययन याये हे भति भति जक दु। तर अध्ययन याःसां आः झी सर्वसाधारण नं उलि अध्ययन मयाः। झी छन्हु गुरु धाइपिसं, छन्हु पण्डितपिसं जक अध्ययन यात। हजुर। अले अथवा मल्लकाल सिधय्‌काः नं हानं राणाकाल वल। उकी ला झन हे, झन हे पंगः जुल। झी बुद्ध धर्म जक मखु, भाषा सेवीपिन्त नं उलि छुट मब्यूनि। व अय्‌जूगुलिं हे झी बुद्ध धर्म अध्ययन याइपिं, अभ्यास याइपिं कम कम जुयाच्वंगु। हजुर। खास सुरु जूगु ला, खास ला थ्व पुनर्जागरण धयागु चाहिँ नि झी धर्मादित्य धर्माचार्य वय्‌कःपिसं कलकत्ता च्वनाः बुद्ध धर्म सम्बन्धी च्वसुत च्वया पत्रिका, धर्मोदय धाःगु पत्रिका दु का। उ पत्रिका चाहिँ नि च्वसुत च्वयाः बुद्ध धर्म सम्बन्धी, अले व नेपालय् छ्वया हःगु। अय्‌जूसांनिसें अले भति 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 हानं अध्ययन यायेगु, जनसाधारणयाके, सर्वसाधारणतय्‌सं नं अध्ययन यायेगु चलन उलेनिसें दयागु। हजुर। उकियात झी इतिहासय् चाहिँ नि बुद्ध धर्मया पुनर्जागरण ई हे धायेगु यानातःगु दु का। हजुर। छिसं चाहिँ बुद्ध धर्मयात कयाः चिबाखं च्वयादीगु दु कि मदु? बाखं, च्वसु ला दु हे दु मला, व धर्म सम्बन्धी नं छिसं बाखं च्वयादीगु दु कि मदु? धर्म सम्बन्धी हे ला मखु, तर बुद्ध धर्मया घटना सम्बन्धी, घटनायात कयाः छगू निगू च्वयागु दु। थन दु? दु। वाचन यानादिसँ ले, न्यंकादिसँ ले। जिं न्हाचः धया नि, कर्म व कर्मफल। कर्मफल। व नाप हे सम्बन्धित दु। हानं मेगु बाखं। मेपति बाखं, मेपति। किचा। बाखंया छ्यं। किचा। छगू चिधंगु गान्चा वं वयात, वं वयात सदां खनाच्वनीगु। अन थ्व छम्ह म्हमस्यूम्ह धायेगु हे मदु। अज्याःगु गामय् छुं न्हि न्ह्यवंनिसें निम्ह न्हूपिं मनूत खने दयाच्वन। इपिं अप्वः यानाः अन गुँया क्वसं च्वंगु पसलय् च्वनाः अय्‌लाः त्वनाच्वनीगु। बुँज्याय् वइपिं व वनीपिं मय्‌जुपिन्त मिखा हे लिमकासें स्वयाः मछाय्‌का बीगु। इमिगु पहः खनाः सुलि मय्‌जु हे दिक्क चाये धुंकल। गांया मुखियां स्यूसा थःत गामं पितिनी धकाः वया म्हय् ज्यू मदु। छन्हु खँ ल्हालं इपिं थवंथः ल्वाना हल। ल्वालं छम्हसिनं धाल, "जिं सुन्दरयात मस्यानागु जूसा छन्त अय्‌लाः त्वने दइ ला?" मेम्हं नं कम मखु खनी। धक्कु क्यनाः वं नं धाल, धक्कु क्यनाः फुर्त यानाः, "जेतवनया ल्यूने गाः म्हुयाः सिमा थुनेत जितः गुलि थाकुल, स्यू ला छं?" इमिगु खँ न्यनाः सुलि मय्‌जु ग्यात। वं काचाकाचा मचा छम्हसित महान सडकय् छ्वल, पुलिस। उकिलिमय् हे महान थ्यंकः वल। अय्‌लाःया सुरय् इपिं व हे खँ लिसा लिसा कयाः ल्वानाच्वन। महानं इमिगु खँ ध्यान तयाः न्यनाच्वन। वं थ्व खँ प्रसेनजित जुजुया थाय् थ्यंकाबिल। उजंकथं इमित दरबारय् हाजिर याकल। दरबारय् इमिके जुजु व राजकर्मचारीपिसं केलफेल यात। केलफेल याये धुंकाः सीदत कि बुद्धया लाभ सत्कार खनाः नुगः मूपिं परिव्राजकपिं, परिव्राजक धयागु बौद्ध पुइ मखु कि बौद्ध पिन्याइपिं, बुद्ध धर्म, बुद्धयात मयःपिं धायेमाल। परिव्राजकपिसं स्याके ब्यूगु जुयाच्वन। मेपिन्त हाकलंकेत स्वतले थःगु म्हछिं हाकलंकेत। श्रावस्तीया जनतां इमित थुकलं बिल। छप्वाः म्हुतु थें धया थें धाल, अपराधया किचलं गुलें त्वःती ला? हजुर, अपराधया किचः। थःसं याये धुंकाः चाहिँ व न्ह्याथं याःसां पिहां वइ, सत्य जित जुइ धइगु छिगु लिच्वः जुल ला। बाखं च्वमिपिं दथुइ गुबलें नापलाइबलय् गज्याः गज्याःगु सहलह जुइ? बाखं ब्वनीगु सम्मेलन जू कि मजू? आः झी अथे का, जागिर अबलय् तक ला व अजाउलि चाहिँ जि उलि ब्वति काये मखं। जागिर गुलिं छु दइ, गुलिं छु दइ। हजुर। गुलिं, तर हानं छकः निकः चाहिँ कार्यक्रम जुइले व धर्म सम्बन्धी ज्याझ्वःखे लाइ। हजुर। भाषा सम्बन्धी, बाखं सम्बन्धीखे उलि चाहिँ ब्वति काये मखं। हजुर। जागिर सिधयेलिं छगू निगू कार्यक्रमखे चाहिँ ब्वति काये खं का। हजुर। अले न्हाचः धया नि, झी थ्व चाहिँ झी त्रिरत्न शाक्य। अन हे चाहिँ छगू चाहिँ वय्‌कलं चाहिँ हरेक वर्ष चाहिँ, हरेक वर्ष सायद म्हपुजाया टाइमय् गुले। हजुर। उले चाहिँ मुनेगु ज्याझ्वः यानाच्वंगु दु का वय्‌कलं। हजुर। हरेक वर्ष। हजुर, हजुर। थौंया ज्याझ्वलय् खेला चाहिँ जितः नं सःतल। किताब पिहां वइ मवःनि, हजुर। पिहां वइत्यंगु दु धयागु सिल जुइ सायद। वय्‌कलं सःता, जिगु फर्स्ट सहभागिता अन हे का। हजुर। इच्छा दःसां व जागिरी जीवनया कारणं चाहिँ थीथी साहित्यिक सम्मेलनय् चाहिँ ब्वति काये मखंगु खँ कनादिल। अले रिटायर लाइफ धुंकाः चाहिँ ब्वति कयादी का, व दकलय् न्हापांगु धकाः धयादिल। उ इलय् छु सम्बन्धी सहलह जुल, छु खँ चाहिँ पिहां वल? उबलय् चाहिँ अप्वः यानाः चाहिँ पासापिसं चाहिँ बाखं सःताः ब्वन। अले जिं नं छपु बाखं ब्वनागु खः। अले उबलय् चाहिँ थःगु मांभाय्‌यात चाहिँ सेवा यायेमाः। इलय् ब्यलय् लाइबलय् थःगु चाहिँ मेमेगु थासय् टाइम बी स्वयाः थः मांभाय् थकायेगु कुतः यायेमाः। हजुर। रचना याये फुपिसं रचना यानाः अथवा रचना याइपिन्त टेवा बीमाः, उजं किसिमं चाहिँ सहलह जू। हजुर। अज्याःगु साहित्यिक सम्मेलनं चाहिँ थःगु साहित्य सिर्जनायात चाहिँ गुलि तक तिबः ब्यू थें च्वं? तिबः ला उजाःबुति कार्यक्रम खँ यक्व तिबः ब्यू। छाय्‌धाःसा उजाःगु कार्यक्रम जुइले चाहिँ छगू चाहिँ जितः नं थथे सःतू खनी, जितः नं थथे अवसर ब्यू खनी, छुं ब्वनेगु अवसर ब्यू खनी धयागु जुइ। हजुर, हजुर। अथे जुइबलय् अले हानं हानं, हानं हानं च्वये ला, हानं च्वये ला धइथें जुइ नि। अकिं यानाः चाहिँ नि उजाः उजाः कार्यक्रम चाहिँ नि जुयाच्वनेमाः। हजुर। थःगु व्यस्तता मिले यानाः, टाइम एरेन्ज यानाः चाहिँ नि इलय् ब्यलय् चाहिँ जुयाच्वनेमाः। हजुर। छिसं थःगु जक मखु, मेमेपिनिगु नं सफूत ब्वनादी जुइ। थःगु बाखं व मेपिनिगु बाखं ब्वनीबलय् चाहिँ छिसं थःवं थःत चाहिँ गथे यानाः तुलना यानादी? गथे यानाः मूल्यांकन यानादी? मूल्यांकन धयागु ला थःम्हं स्वयाः नं मेपिसं यायेमाःगु खः। हजुर। तर अय्‌सां तर स्वमूल्यांकन जुइ नि सा, जि चाहिँ थुलि यायेमानि खनी, जि चाहिँ थुलि थन थन चाहिँ जिगु कमी कमजोरी खः धकाः चाहिँ गथे ताय्‌कादी? उकी चाहिँ नि छिं धयाथें सायद आत्मसन्तुष्टि। हजुर। गुलि आत्मसन्तुष्टि ला दु। तर अझ मेपिनिगु बाखंत ब्वनेबलय् जिगु अझ भति असिं सुधार यायेमानि, ध्वनेमानि, जिं अझ थःगु क्षमतायात अझ चाहिँ नि भचा ल्ह्वनेमानि, बल्लाकेमानि, अकिं चाहिँ नि कमी कमजोरी चाहिँ नि खना जिं। हजुर। कमी कमजोरी खना। हजुर। बाखं च्वयेगु झ्वलय् छि थःत चाहिँ वयस्क ताय्‌कादिया कि नकतिनिम्ह मचा ताय्‌कादिया कि वा परिपक्व ताय्‌कादिया? जि ला थ्व क्षेत्रय् ला मचा हे ताय्‌का। हजुर। मचा, वयस्क धाःसा ला, व ला झी पुलांपिं, यक्व पुलांपिं असिं जक दु ला। जि चाहिँ नि थःत चाहिँ नि मचा हे ताय्‌का। हजुर। साहित्य क्षेत्रय्। छाय्‌धाःसा जिगु उलि मेपिनिगु तुलनाय् चाहिँ नि जिगु उलि रचनात नं उलि पिहां मवःनि। जिगु रचना धाःगु हे थ्व हे छगू जक। हजुर। मुख्य सफू कलेक्सन थ्व हे छगू जक। व हिसाबं चाहिँ नि जिं चाहिँ नि थःत चाहिँ नि मचा हे ताय्‌का। हजुर। साहित्य क्षेत्रय्। साहित्य क्षेत्रय्। हजुर। अथे खःसा आः हानं छगू छिगु पति च्वसु न्यनेगु जुइ। बाखं कनेया सफूपाखें न्यंकादी कि न्हूगु च्वयादीगु दु, छु दु? व सफूपाखें न्यंकादी कि न्हूगु सफू नं, न्हूगुपट्टि बाखं नं च्वयादीगु दु? न्हूगुपट्टि नं दु। थ्व झी पालि स्वांखय् पिहां वःपट्टि। थ्व न्हाचः धया नि, कोरोना इलय् चाहिँ नि छेँय् च्वना। लुँझ्वाःखय् पिहां वः। हजुर, लुँझ्वाःखय् पिहां वः। चिबाखंया छ्यं घाः। हजुर। मां छकः स्वयेगु तातुनाः पुलांगु छेँय् वना। मां नं मफु खनी, मनय् खँ ल्हाकाः लिहां वया। वा फय् वल, कुसां हे फये मफुत। सुनानं म्हुयातःगु ला, लं दय्कातःगु हे कचा जुया खः ला, गालय् लः मुनाच्वंगु मखन, जिं मखन। उकी लानाः जि दल। चस्मा नं तयात, मोबाइल नं स्यन, जितः थनीपिं तकं नं सुं हे मदु। थः हे दनाः फोहोरगु लखं तुतिया घाः भुतिभुति सफा यानाः छेँय् थ्यन। पुलांगु घाः स्याना वल, म्हछिं हे स्यात। बहनी स्यागु तच्वल, न्ह्यःनेसं वासः पसलय् वासः न्यानाः नया न्ह्यः वल। मन ग्याःगुलिं जुइ म्हगसय्, न्ह्यः वयालि म्हगसय् खंगु का। छेँय् सुं वइ धकाः ग्याः हं। गन क्यं वंसां वनेत ग्याः। नसा न्याः वनेत नं फइ थें मच्वन। तिरिमय्जुया धन्दा जुल हं। अथे वनां धयां च्यूताः मदु, आः कन्हय्यात जाकि हे मदुनि। न्ह्यलय् ला ज्वलय् ला चःतिना अना वल कन्हय्या पीरं। फोनया घन्टी वल, न्ह्यलं चाल। मांया सः वल। थनिंनिसें पिहां वने मजिल हं। छेँय् हे सुरक्षित जुयाच्वँ पुता। तिरिमय्जु पुतुपुतु हालाः क्वथाय् वल। दरबार काण्ड, तःभुखाय् छु छु स्वयेमाल, हाकनं छु छु स्वयेमाल तिनि धकाः मनय् जक आः जूबलय् कोरोना वल हं। क्वारेन्टाइन हं, आइसोलेसन हं, सोशल डिस्टेन्स हं, छु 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 छु। जाकि मदुनि धाःवःम्ह धकाः च्वना च्या बियागु खनी। लुखाय् च्या दिका वन। वासःया बः मन्त खनी। वासः नयाः बः अज्ञा मन्त। म्हिगःया घाः तितिमिंक स्याना वल। धन्दा लकडाउन जुयाच्वन, गन वने माय्क। लकडाउन सिधय्बलय् तक ला थ्व घाः लनी नि। हजुर। लकडाउन मजू जूसा चाहिँ घाः जूसां उखे थुखे ब्वाँय् वनेमाःगु, तर लकडाउनया कारणं चाहिँ आरामया खंगु खँ न्ह्यथनादिल। दकलय् लिपा टेलिभिजन स्वयाच्वनादीपिं, अले चपाःछेँ स्वयाच्वनादीपिं, नेपाल भाषा छेँखुइगु निंतिं माया मतिना यानादीपिन्त छु धयादी? जिं धायेमाःगु ला खास यक्व दु, तर सर्टन छगू शब्द जक धाये का। भाय् न्ह्यागुं ल्हाये ज्यू, मांलाम्ह भाय् मल्हासे मज्यू। उलि जक धाये। हजुर, मां भाय्‌त कःघाये हे माःगु जुल। हजुर, ज्याझ्वःस बाये वनेगु न्ह्यः ल्यंदनिगु छगू च्वसु दःसा चाहिँ न्यंकादी फइ। अय्सा थ्व सफू नाप सम्बन्धित बाखं न्यंके का। ज्यू। बाखं कन्हय्‌या। बाखं कन्हय्‌या। बाखंया छ्यं, बाखं कन्हय्‌या। चा छसिनिसें छाना वये धुंकल। अप्वः धयाथें मनूत द्यने धुंकल। तर थौं लुनिबाःया धाःसा न्ह्यः हे मवः। द्यनाच्वंम्ह स्वराजयात थनाः धाल, "यबा, यबा, जि बाखं न्यने मास्ति वल।" म्ह्याय्‌या न्ह्यः मवःगु सीकाः बौम्हसिनं बाखं कन। छगू देशय् जुजु छम्ह दु। छन्हु लाखे लसिनतय्‌सं देशय् वयाः दुःख ब्यूवल। देशय् हाहाकार जुल। नये त्वनेत थाकुल। अले छथज्याःम्ह मय्‌जु छम्हसिनं जुजुयात पौ च्वयाः लाखे लसिनतय्‌सं यानाः तसकं दुःख जुयागु खँ जाहेर यात। छन्हुया चान्हय् जुजु तरवार ज्वनाः सलमय् च्वनाः पिहां वल। लाखे लसिनत ग्यानाः बिस्युं वन। उखुन्हुनिसें देशय् इमिसं दुःख बी मवल। अले सकसिनं व मय्‌जुयात जयजयकार यात। स्वराजं लुनिबाःयात न्ह्यः वल ला थें धकाः थय्‌क स्वल। मिखा ला अथे हे ध्वाखा थें च्वनी चानि। बौम्हसिनं धाल, "बाखं क्वचाल मयां, न्ह्यः मवःनि ला?" लुनिबां अजू चायाः पहलं धाल, "जुजुं स्यूगु बाखं हे मवःनि।" स्वराजं थुल कि वयागु बाखंयात लुनिबां आः उलि अःपुक पत्याः याइ मखुत। स्वराजं नं कम मखु, कन्हय् तक जा न्हूगु बाखं छपु दय्‌काः त्वःते नि धयागु मतिइ तयाः म्ह्याय्‌यात न्ह्यय्‌काः धाल, "मयां, जुजुं स्यूगु बाखं कन्हय् कन्हय्, थौं द्यँ।" हजुर। मचायात हय्‌केगु निंतिं जूगु बाखं कंगु खः, तर व बाखं नं चाहिँ मचा लुमंतंगु खँ न्ह्यथनादिल। ज्याझ्वलय् बाया वनेगु ई नं वये धुंकूगु जुल। चपाःछेँय् झायादिल, न्हूगु दुनेया थुलिमछि खँ कनादिल, उकिया निंतिं छितः यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। जितः थ्व कम जक योगदान याये फु, यथातथा दय्‌काः नं थन छिं सःताः थःगु छुं विचार कनेगु, न्यंकेगु भोटा बियादिल। उकिया लागि शकुन्तला बहिनीयात यक्व यक्व सुभाय्। नापं छि भादगाउँ टिभीया टिम दक्वसितं जिगु दुनुगलंनिसें सुभाय्। लिपा थ्यंकन तुं थःत चाहिँ नि निरन्तरता बियावने फयेमा धइगु शुभकामना। हजुर, सुभाय् दु। हजुर, स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, थौं चपाःछेँय् छम्ह साहित्यिक यात्रा न्ह्याकाच्वनादीम्ह छम्ह लजुवा, छम्ह साहित्य प्रेमी, छम्ह चिबाखं च्वमि लक्ष्मीचन्द्र बज्राचार्ययात न्ह्यब्वयेगु कुतः यानागु खः। अले वय्‌कः नाप हे वय्‌कःयागु छुं छुं चिबाखं न्यनेगु झीसं थन ह्वःताः नं चूलाःगु खः। थौंयागु ज्याझ्वः छितः गथे ताल, छुं नं सल्लाह सुझाव दःसा जिमित पक्कै नं स्वापू तयादी धकाः भलसा कासें मेगु वालय् हानं मेम्ह छम्ह पाहां ज्वनाः जि चपाःछेँय् वयेगु हे जुइ। मेगु वाः तकया निंतिं जि शकुन्तलायात नं बाया वनेगु उजं बियादिसँ। मेगु वालय् हानं नापलायेगु जुइ। थौंयात बाय्। सुभाय्।